अस्सलाम वालेकुम। एबी न्यूज़ के साथ मैं हूं तुराब नकवी। हेडलाइंस आपने जानी, खबरों की तफसीलात में सबसे पहले आपको बताएं। वज़ीर आज़म शहबाज शरीफ की सरबराह जमीयत उलमा इस्लाम फ़े की रिहाइश का आमद। वज़ीर आज़म ने मौलाना फजल रहमान को बाहमी ताउन से सियासी मसाइल के हल के लिए कमेटी तश्कील देने की तजवीज़ दे दी। मौलाना फजल रहमान ने आमद पर वज़ीर आज़म शहबाज शरीफ का खैर मकदम किया। वज़ीर आज़म ने मौलाना फजल रहमान की खैरियत दरियाफ्त की और सरबराह JUI की दीनी खिदमात को सराहा। शहबाज शरीफ ने कहा कि मौलाना फजल रहमान ने हमेशा जमहूरी इक़दार की हिफाजत के लिए पुरअमन जद्दोजहद को फ़रोग़ दिया है। मुलाकात में बजट 2024 के हवाले से भी मियाँ शहबाज शरीफ ने हिमायत तलब की। मौलाना फजल रहमान ने वज़ीर आज़म को फ्री इलेक्शन नताइज बारे तहफ़्फ़ुज़ात से एक मरतबा फिर आगाह किया। वज़ीर आज़म ने कहा, हम मुल्क में जमहूरियत, शफाफ इंतख़ाबात और आइन की बालादस्ती के लिए जद्दोजहद कर रहे हैं। चाहते हैं तमाम जमहूरी क़ुव्वतें जमहूरियत की मजबूती के लिए मिलकर अपना किरदार अदा करें। जमहूरियत के लिए आपकी खिदमात के मोतरफ हैं। वफाकी हुकूमत ने साइफर केस में बानी PTI और शाह महमूद कुरैशी की बरियत को सुप्रीम कोर्ट में चैलेंज कर दिया। FIA ने हाई कोर्ट के फैसले के खिलाफ सुप्रीम कोर्ट में अपीलें दायर कर दी। दरख्वास्त में मौक़िफ़ अपनाया गया कि हाई कोर्ट को साइफर केस में अपील सुनने का इख्तियार ही नहीं। ये असूल तयशुदा है कि जब पार्लियामेंट कानून में कोई बात ना लिखे तो अदालती फैसले के जरिए इसमें इजाफी नहीं किया जा सकता। बानी PTI और शाह महमूद कुरैशी का साइफर ट्रायल के दौरान अदम ताउन का रवैया रहा। साइफर केस में गवाहान पेश हुए लेकिन मुल्ज़मान के वकला ने उन पर जरा नहीं की। मुल्ज़मान के वकला को सरकारी खर्च पर वकील मुहैया किया गया। दरख्वास्त के मुताबिक यह असूल तयशुदा है कि किसी ट्रायल में कानूनी तकाज़े पूरे ना हों तो मामला दोबारा ट्रायल के लिए भेजा जाता है। साइफर केस में इस्तगासा ने ठोस शवाहिद पेश किए, दस्तावेजी और फ्रेंसिक सबूत पेश किए जिन्हें ट्रायल के दौरान झुटलाया नहीं गया। इस्लामाबाद हाई कोर्ट ने साइफर केस में पेश किए गए ठोस शवाहिद को मद्देनजर नहीं रखा। इस्तदा है इस्लामाबाद हाई कोर्ट के 3 जून के साइफर केस में बरियत के फैसले के खिलाफ अपीलें समाअत के लिए मुकर्रर की जाएं। PTI के सेनेटर शबली फराज ने कहा है कि पाकिस्तान तहरीक इंसाफ इस बजट को ज़हर कातिल समझती है। PTI और अवाम एक तरफ खड़ी है जबकि एक गैर कानूनी हुकूमत दूसरी तरफ खड़ी है। सेनेट में इज़हार ख्याल करते हुए शिबली फराज का कहना था कि तनख्वाहदार तबके पर मजीद टैक्स लगा दिए गए हैं। अशराफिया ने हमेशा गरीब तबके का खून चूसा है। इस मुल्क की माशी बदहाली और इदारों की तंजली कैसे हुई? पाकिस्तान तहरीक इंसाफ बहैसियत एक पॉलिटिकल पार्टी, पाकिस्तान की सबसे बड़ी पॉलिटिकल पार्टी, वो इस बजट को जहर कातिल समझती है। पाकिस्तान तहरीक इंसाफ और पाकिस्तान के अवाम एक तरफ खड़े हैं और जो अशराफिया के नुमाइंदे और एक इललेजिटिमेट हुकूमत में बैठे हुए लोग वो दूसरी तरफ खड़े हैं। पाकिस्तान के जो सैलरीड क्लास है उन पे मजीद टैक्स लगा दिया गया है। ये जो अशराफिया के नुमाइंदे हैं, ये 2 जमातें और उनके साथ उनके जो अलाइज हैं, उन्होंने हमेशा पाकिस्तान के अवाम का खून चूसा है। वफाकी वज़ीर इत्तलात अतातार ने कहा है कि मुल्क में महंगाई में कमी आ रही है। गुज़िश्ता महंगाई की शरह 17% थी जो अब 11% है। पिछले कुछ साल बहुत मुश्किल थे, हम डिफ़ॉल्ट से बचे। मौजूदा हुकूमत में माशी शारिये मुस्बत सिमत में चल रहे हैं। दोस्त ममालिक के साथ ताल्लुकात बेहतर हो रहे हैं। आलमी मईशत में हमारे नौजवानों का बड़ा हिस्सा है। हुनरमंद अफराद की दुनिया भर में मांग है। हमने तलबा को लैपटॉप दिए। इस वक्त दुनिया के अंदर मांग है स्किल्ड लोगों की, एजुकेटेड लोगों की। जब से ये हुकूमत आई है आपने देखा है कि जो इकोनॉमिक इंडिकेटर्स हैं वो बहुत बेहतर हुए हैं। पिछले कुछ साल मुश्किल ज़रूर थे कि हम डिफ़ॉल्ट के दहाने से वापस आए, बट अगर हमने अपने यूथ को स्किल सेट दिया, वो एजुकेशन दी जो वो डिज़र्व करते हैं, और ये इकोनॉमिक इंडिकेटर्स जो बेहतरी की तरफ जा रहे हैं, ये इसी तरह बढ़ते रहे और हम मेहनत करते रहे, तो एक दिन आएगा कि हम इंशाल्लाह ताला दुनिया की टॉप इकोनॉमीज़ में से होंगे। पाकिस्तान की बड़ी कंट्रीब्यूशन है और पाकिस्तान की स्पेशली जो वर्कफोर्स है, जो स्किल वर्कफोर्स है, उसने बड़ा कंट्रीब्यूट किया है ग्लोबल इकोनॉमी की प्रोग्रेस में। शेर अफजल महमद को पब्लिक अकाउंट्स कमेटी की रुकनियत ना मिली। हुकूमती यकीन दहानिया कमेटी कारकुन बना दिया गया। उमर अयूब खान और बैरिस्टर गौहर आज़ाद हैसियत में खजाना समेत अहम कमेटियों के रुकन बन गए। वज़ीर दिफा ख्वाजा मोहम्मद आसिफ और अपोजिशन लीडर उमर अयूब खान पब्लिक अकाउंट्स कमेटी में बतौर रुकन शामिल होंगे। इस्लामाबाद से अमाद अहमद की रिपोर्ट।
ہاؤس اینڈ لائبریری کمیٹی کے ارکان کے نام فائنل کر دیے گئے۔ اسمبلی سیکریٹریٹ نے سرکولر بھی جاری کر دیا۔ پبلک اکاؤنٹس کمیٹی میں قومی اسمبلی سے 21 اراکین شامل ہیں۔ مسلم لیگ نون کے 7 ارکان سردار یوسف، خواجہ آصف، طارق فضل چودھری، جنید انوار چودھری، شزرا منصب، رضا حیات حراج اور رانا قاسم نون کمیٹی میں شامل ہیں۔ پاکستان پیپلز پارٹی کے 5 ارکان مرتضی محمود، سید حسین طارق، سید نوید قمر، شازیہ مری اور ہینا ربانی کھر شامل ہیں۔ سنی اتحاد کونسل کے 6 ارکان جنید اکبر، ثناء اللہ خان مستی خیل، محمد ریاض خان، شیخ وقاص اکرم، عامر ڈوگر اور خواجہ شیراز محمود کمیٹی میں شامل کیے گئے ہیں۔ عمر ایوب خان آزاد حیثیت سے کمیٹی کے رکن بنے ہیں۔ MQM پاکستان کے معین عامر پیرزادہ اور JUI فے کی رکن شاہدرہ اختر علی بھٹی کمیٹی ارکان میں شامل ہیں۔ بیرسٹر گوہر علی خان اور سردار لطیف کھوسا قائمہ کمیٹی برائے قانون و انصاف کمیٹی میں شامل ہیں۔ شیر افضل مروت کو قومی اسمبلی کی قائمہ کمیٹی برائے سائنس اینڈ ٹیکنالوجی میں بھی شامل کر دیا گیا ہے۔ حنیف عباسی اطلاعات و نشریات اور انسانی حقوق کی کمیٹیوں میں شامل ہیں۔ بیرسٹر علی ظفر کا کہنا ہے PTI کو قانون انصاف، خارجہ، خزانہ اور ہیومن رائٹس میں سے کوئی کمیٹی تاحال نہ مل سکی۔ صرف داخلہ کی سینٹ قائمہ کمیٹی تحریک انصاف کو دی گئی۔ مرضی کی کمیٹیوں میں اتفاق رائے ہونے پر حکومت اور اپوزیشن میں مذاکراتی عمل فی الحال رک گیا۔ حکومتی جماعتوں کی جانب سے سینٹ کی متعدد قائمہ کمیٹیوں کے فیصلے کر لیے گئے۔ مسلم لیگ نون اور پیپلز پارٹی نے کمیٹیاں خود سے تقسیم کر لی ہیں۔ تحریک انصاف کو احتساب والی کمیٹیاں نہیں دی گئیں۔ ہم بھی پھر اپنی مرضی کریں گے۔ یہ سینٹ کو اس طرح نہیں چلا سکتے۔ چیئرمین صاحب، سینٹ کی انسٹیٹیوشن کو نقصان دہ ہوگا، کیونکہ اگر کمیٹیز جس طرح انہوں نے بانٹی ہیں اپنی من پسند لوگوں کو، وہ کسی طرح سے اکاؤنٹیبلٹی حکومت کی نہیں ہو سکے گی، اور وہ ڈیڈ لاک کی پوزیشن اسی طرح قائم رہی جو کمیٹی تھی، اور اسی طرح اب لا اینڈ جسٹس کا بھی ہو گیا اور اسی طرح ہیومن رائٹس کا بھی ہو گیا۔ تو جو اکاؤنٹیبلٹی والی کمیٹیز تھیں وہ تو حکومت نے اپنے لوگوں میں بانٹ دی۔ اس کا مقصد یہ ہے سمپلی کہ وہ کام غلط کرتے رہیں اگلے 3.5 سال اور ان کی کوئی اکاؤنٹیبلٹی نہ ہو۔ مسلم لیگ نون کے پارلیمانی لیڈر سینیٹر عرفان صدیقی نے کہا ہے کہ امید ہے اپوزیشن ہماری بھی بات تحمل سے سنے گی۔ اپوزیشن کے نزدیک شفاف انتخابات وہ ہوتے ہیں جن میں صرف وہی کامیاب ہوتے ہیں۔ سینٹ میں اظہار خیال کرتے ہوئے عرفان صدیقی کا کہنا تھا کہ موجودہ حکومت مکمل آئینی اور عوام کے منتخب ہے۔ صاحب نے نہایت عمدگی کے ساتھ اور ایک منجھے ہوئے پارلیمنٹیرین کی طرح گفتگو کی۔ یہ لیجیٹیمیٹ گورنمنٹ ہے، ہر اعتبار سے تمام ملکی ادارے کام کر رہے ہیں، کوئی کرائسس نہیں ہے سر، کوئی بحران نہیں ہے۔ اب مجھے نہیں پتا کہ چکزئی صاحب کی کمیٹی کیا بات کرے گی، کیا ضمانت دے گی ہمیں، اور کیا جو ان کا موقف رہا ہے کہ یہ پارلیمنٹ ٹھیک نہیں ہے، یہ فارم 45 پہ آئی ہوئی ہے، یا یہ سارے کے سارے چور ہیں، یہ ڈاکو ہیں، ان سے بات نہیں ہو سکتی۔ اگر وہ موقف برقرار ہے تو کیا بات ہوگی؟ کوئی بات نہیں ہوگی۔ پھر حکومت نے عوام پر ٹیکسوں کا بوجھ ڈال کر IMF کو رام کر لیا۔ عالمی مالیاتی ادارے کا بجٹ پر اظہار اطمینان، پیشگی شرائط پر عمل درآمد سے نیا پروگرام جلد طے ہونے کا امکان ہو گیا۔ حکومت کو سٹاف لیول معاہدہ جولائی میں طے پانے کی توقع ہے۔ IMF کے مطالبے پر تنخواہ دار طبقے پر انکم ٹیکس کو عالمی معیار کے مطابق کر دیا گیا۔ بجٹ میں 3000 ارب روپے سے زائد کا ٹیکس استثنا ختم کرنے کی تجویز دی گئی ہے۔ آئندہ مالی سال 3800 ارب روپے سے زائد ٹیکس محصولات حاصل کیے جا سکیں گے۔ مزید جانتے ہیں اسلام آباد سے اس رپورٹ میں۔ حکومت نے IMF کے مطالبے پر بجٹ میں تمام ٹیکس استثنا ختم کرنے کی تجویز دے دی۔ بجٹ میں 3000 ارب روپے سے زائد کا ٹیکس استثنا ختم کرنے کی تجویز ہے۔ ٹیکس نیٹ میں توسیع کے لیے FBR کی انفورسمنٹ کو بڑھایا گیا ہے۔ ذرائع کے مطابق آئندہ مالی سال 3800 ارب روپے سے زائد ٹیکس محصولات حاصل کیے جائیں گے۔ حکومت کا IMF کی پیشگی شرائط پر عمل درآمد سے نیا پروگرام جلد طے ہونے اور IMF سے سٹاف لیول معاہدہ جون میں طے پانے کا امکان ہے۔ IMF کے مطالبے پر تنخواہ دار طبقے پر انکم ٹیکس کو عالمی معیار کے مطابق کر دیا گیا۔ IMF کی تجویز پر ٹیکس چوری کو روکنے کے لیے ٹیکنالوجی کا استعمال کیا جائے گا۔ توانائی کی سبسڈیز محدود کر کے صارفین سے مکمل پیداواری لاگت وصول کی جائے گی۔ ذرائع کا کہنا ہے کہ آئندہ مالی سال حکومتی بجلی کمپنیوں کی نجکاری اور پاور سیکٹر کو ڈی ریگولیٹ کیا جائے گا، جبکہ حکومتی کمپنیوں کی نجکاری کو تیز کیا جائے گا۔ حکومتی کمپنیوں کو 2 ارب ممالک حکومتی کمپنیوں کے سپرد کیا جائے گا۔ سیاسی جماعتیں IMF پروگرام پر سیاست نہیں کریں گی اور صوبائی حکومتیں بھی نئے پروگرام پر مکمل عمل درآمد کریں گی۔ چیئرمین سینٹ سید یوسف رضا گیلانی کی بجٹ سے متعلق حکومتی وفد سے ملاقات کے بعد میڈیا نمائندگان سے غیر رسمی گفتگو۔
کہا پاکستان پیپلز پارٹی چاہتی ہے کہ حکومت نے جن نکات پر تحریری طور پر اتفاق کیا ان پر عمل درآمد کیا جائے۔ سٹنگ میں تو بات مکمل نہیں ہو سکتی، تو کچھ ایسے بھی ایشوز ہیں جو ریلیٹڈ ٹو پرائم منسٹر ہیں، کچھ ریلیٹڈ ٹو چیف منسٹر ہیں، تو اس لیے ان کی انوالومنٹ بھی ہے، تو اس لیے اس کی اسٹریٹجی بنائے۔ ابھی تو بجٹ بن رہا ہے، تو ہم یہ کہہ رہے ہیں کہ بجٹ جو بن رہا ہے اس پہ ہمیں بھی ہماری رائے بھی لی جائے۔ وی نیڈ اے اسپیس ان پنجاب، تو اس اسپیس کو کریٹ کرنے کے لیے وہ ایٹماسفیئر بننا ضروری ہے۔ جب ہمارے پہلے دن مذاکرات ہوئے تھے دیٹ واز ان رائٹنگ، جو ان رائٹنگ ہمارے معاملات ہیں ہم صرف چاہتے ہیں ان کو امپلیمنٹ۔ اور اب بات کرتے ہیں پنجاب میں پیش ہونے والے بجٹ کی۔ پنجاب کا 2024-25 کا بجٹ اسمبلی میں پیش کر دیا گیا۔ بجٹ کا حجم 5,446 ارب روپے رکھا گیا، جبکہ بجٹ میں کوئی نیا ٹیکس نہیں لگایا گیا۔ ریونیو ہدف 960 ارب روپے، 842 ارب روپے ترقیاتی بجٹ کے لیے مختص کیے گئے ہیں۔ نہ کوئی نیا ٹیکس نہ ہی ٹیکسوں میں اضافہ، پنجاب کا 5,446 ارب روپے کا ٹیکس فری بجٹ پیش۔ ترقیاتی اخراجات کی مد میں 842 ارب روپے رکھے گئے، 73 نئے میگا پروجیکٹ شامل ہوں گے۔ ریونیو ہدف 335 ارب روپے اضافے کے بعد 960 ارب روپے مقرر کیا گیا ہے۔ کم از کم اجرت 32,000 سے بڑھا کر 37,000 روپے ہوگی۔ پنجاب میں گریڈ 16 تک کے سرکاری ملازمین کی تنخواہ میں 25%، گریڈ 17 سے 22 تک کے سرکاری ملازمین کی تنخواہوں میں 20% اضافے کی تجویز دے دی گئی۔ گریڈ 1 سے 16 تک کے صوبائی ملازمین کی تنخواہ میں 25% اور 17 سے 22 گریڈ تک کے لیے 20% اور پینشن کی مد میں 15% اضافہ کا فیصلہ کیا ہے۔ صوبائی وزیر خزانہ نے کہا کہ 10 ارب کی لاگت سے اپنی چھت اپنا گھر فراہم کر رہے ہیں۔ 5 لاکھ کسانوں کے لیے پنجاب کسان پروگرام بجٹ تجاویز میں شامل کی گئی ہیں۔ پنجاب بھر میں 60,000 ٹیوب ویل کو سولر پر منتقل کرنے، 100 یونٹ تک بجلی استعمال کرنے والوں کو مفت سولر سسٹم دینے اور 2 ارب کی لاگت سے لائف سٹاک کارڈ کا اجرا کرنے کا بھی اعلان کیا گیا۔ سڑکوں کی تعمیر و بحالی کے لیے 296 ارب، انڈر گریجویٹ اسکالرشپ پروگرام کے لیے 2 ارب 50 کروڑ اور 2 ارب 97 کروڑ کی لاگت سے چیف منسٹر اسکلڈ پروگرام شروع کرنے کا اعلان کیا گیا ہے۔ بجٹ میں ٹیکسٹائل صنعت کے فروغ کے لیے 3 ارب کی لاگت سے گارمنٹ سٹی کا قیام کا بھی اعلان کیا گیا ہے۔ لاہور ڈیولپمنٹ کے لیے 35 ارب روپے جبکہ مری کے لیے 5 ارب مختص کیے گئے۔ آگے بڑھیں اور آپ کو بتائیں، پنجاب اسمبلی کے بجٹ اجلاس میں 2 حکومتی وزراء اور اپوزیشن اراکین گتھم گتھا ہو گئے۔ پنجاب اسمبلی میں بحث پیشی کے دوران اپوزیشن ارکان کی جانب سے شدید احتجاج کیا گیا اور حکومت کے خلاف نعرے لگائے گئے۔ اپوزیشن ارکان اسپیکر ڈائز کے سامنے جمع ہو گئے اور احتجاج کرتے رہے۔ اپوزیشن ارکان نے بجٹ کی کاپیاں پھاڑ ڈالیں۔ اس دوران حکومتی ارکان کے بعض افراد نے اپوزیشن ارکان کو بٹھانے کی کوشش کی تو دونوں طرف سے تلخ کلامی ہو گئی، جس کے باعث ارکان گتھم گتھا ہو گئے، جس کے بعد پنجاب اسمبلی کی سیکیورٹی ایوان میں بلا لی گئی۔ پنجاب کے بجٹ میں زرعی آلات کے لیے 26 ارب، زراعت کے لیے 64 ارب 60 کروڑ روپے، جبکہ پنجاب کسان کارڈ کے لیے 75 ارب روپے رکھنے کی تجویز ہے۔ تعلیم کے لیے 669 ارب 74 کروڑ روپے مختص کیے گئے۔ وزیر خزانہ پنجاب نے کہا طلبہ کے لیے 10 ارب روپے کی لاگت سے چیف منسٹر پنجاب لیپ ٹاپ اسکیم دوبارہ شروع کی جا رہی ہے۔ سندھ کے آئندہ مالی سال کا 2350 ارب روپے کا بجٹ آج پیش کیا جائے گا۔ نئے مالی سال کے بجٹ میں سرکاری ملازمین کی تنخواہوں میں 15 سے 20% اضافہ اور کم سے کم اجرت 35,000 روپے مقرر کرنے کی تجویز ہے۔ بجٹ میں سالانہ ترقیاتی پروگرام کے لیے 430 ارب سے زائد رکھنے کی تجویز شامل ہے۔ ضلعی ترقیاتی پروگرام ڈسٹرکٹ ADP 30 ارب روپے سے زائد ہوں گے۔ نئے مالی سال کے بجٹ میں 50,000 سے زائد نئی بھرتیوں کا بھی اعلان کیا جائے گا۔ گھروں کو سولر پر منتقل کرنے کے لیے پہلے مرحلے میں 200 گھروں کو سولر سسٹم دینے کی تجویز بجٹ میں شامل ہے۔ بجٹ میں نئی ترقیاتی اسکیموں کے بجائے جاری ترقیاتی منصوبوں کو مکمل کرنے کی تجویز دی گئی، جبکہ پبلک پرائیویٹ پارٹنرشپ میں محدود نئی ترقیاتی اسکیمیں لانے کا بھی پلان ہے۔ راولپنڈی اڈیالہ جیل میں بانی PTI سے پارٹی رہنماؤں نے ملاقات کی۔ ملاقات میں بجٹ سیشن پر آئندہ کے لائے عمل پر مشاورت کی گئی۔ جیل ذرائع کے مطابق ملاقات کرنے والوں میں بیرسٹر گوہر، عمر ایوب، شبلی فراز، رؤوف حسن اور انتظار پنجوتا شامل تھے۔ پارٹی رہنماؤں کی ملاقات 1 گھنٹے سے زائد جاری رہی، جس میں بجٹ سیشن پر آئندہ کے لائے عمل پر مشاورت کی گئی۔ ملاقات میں سیاسی جماعتوں سے بات چیت اور سیاسی صورتحال پر گفتگو کی گئی۔
वज़ीर आज़म ने आसान कारोबार एक्ट के हवाले से कानून साजी शुरू करने की मंजूरी दे दी। शहबाज शरीफ ने कहा, पाकिस्तान में कारोबार और सरमायाकारी दोस्त माहौल की तजवीज हुकूमत की अवलीन तरजीह है। वज़ीर आज़म मोहम्मद शहबाज शरीफ की ज़ेर सदारत कारोबार और सरमायाकारी करने में आसानी के हवाले से इक़दामात पर अहम जायज़ा इजलास हुआ। वज़ीर आज़म ने हिदायत की कि वन विंडो ऑपरेशंस के तहत कारोबारी और ताजर बरादरी के लिए दस्तावेजी मराहिल आसान किए जाएँ। शेंज़न के वन स्टॉप शॉप की तर्ज पर तजारबाती पायलट सहूलत मरकज़ के क़याम के हवाले से चीनी माहिरीन से मुआवनत हासिल की जाए। इजलास को आसान कारोबार और दीगर इक़दामात पर ब्रीफिंग में बताया गया कि कारोबार की रजिस्ट्रेशन, लाइसेंसेस, सर्टिफिकेट्स और दीगर दस्तावेज के लिए इलेक्ट्रॉनिक रजिस्ट्री का क़याम अमल में लाया जाएगा। ऑनलाइन वन विंडो पाकिस्तान बिजनेस पोर्टल का निज़ाम मुतारिफ करवाया जाएगा, जिसके ज़रिए तमाम मुतल्लिका इदारों की खिदमात एक ही जगह दस्तयाब होंगी। इस्लामाबाद बिजनेस फैसिलिटेशन मरकज़ के क़याम के लिए हिकमत अमली तरतीब दी जा रही है। बानी पीटीआई और बुशरा बीबी के खिलाफ इद्दत में निकाह केस इस्लामाबाद हाई कोर्ट ने अपील का 1 माह में फैसला करने और सेशन कोर्ट को 10 रोज में सजा मौतली की दरख्वास्त पर फैसला करने का हुक्म दे दिया। इधर डिस्ट्रिक्ट एंड सेशन कोर्ट इस्लामाबाद ने केस जल्द समाअत करने की दरख्वास्त कल तक मुलतवी कर दी। इस्लामाबाद हाई कोर्ट के जस्टिस मियां गुल हसन औरंगजेब ने इद्दत निकाह केस में बानी पीटीआई और बुशरा बीबी की दरख्वास्तों पर समाअत की। वकील सलमान अकरम राजा ने दलाइल में कहा कि मैंने अपने कैरियर में कभी नहीं देखा कि जज ने इस तरह अचानक केस ट्रांसफर किया हो। सेशन जज ने केस सुना था, अब एडिशनल सेशन जज को ट्रांसफर कर दिया गया। खावर मानका के वकील ने अपील एडिशनल सेशन जज से सेशन जज को ट्रांसफर करने की मुखालफत कर दी। दलाइल में कहा कि इस अदालत के एडमिनिस्ट्रेटर ऑर्डर को बिला वास्ता चैलेंज नहीं किया जा सकता। फिकैन के दलाइल सुनने के बाद अदालत ने इद्दत केस की अपील का 1 माह में फैसला करने और सेशन कोर्ट को 10 रोज में सजा मौतली की दरख्वास्त पर फैसला करने का हुक्म दिया। दूसरी तरफ डिस्ट्रिक्ट एंड सेशन कोर्ट इस्लामाबाद ने बानी पीटीआई और बुशरा बीबी की केस जल्द समाअत के लिए मुकर्रर करने और सजा मौतली की दरख्वास्त कल तक मुलतवी की कर दी। जज अफजल मजूका ने रिमार्क्स दिए कि वो कल जेल विजिट पर होंगे, लेकिन ईद से पहले इस केस को सुन लेंगे। आज़ादी मार्च केस में बानी पीटीआई शेख रशीद और शाह महमूद कुरैशी रिलीफ मिल गया। इस्लामाबाद की अदालत ने थाना I-9 में दर्ज मुकदमे में मुलजिमों को बरी कर दिया। जुडिशल मैजिस्ट्रेट मलिक मोहम्मद इमरान ने अपीलों पर महफूज फैसला सुना दिया। अदालत ने बानी पीटीआई शेख रशीद, शाह महमूद कुरैशी को मुकदमे से बरी कर दिया। सदाकत अब्बासी, अली नवाज जवान को भी बरी कर दिया गया। बानी पीटीआई शेख रशीद और दीगर पर दफा 144 की खिलाफ वर्जी तोड़ फोड़ की दफात के तहत 2022 में मुकदमा दर्ज किया गया था। मुसलमानों की सबसे बड़ी ईद ईद उल अज़हा में चंद ही रोज बाकी हैं। इस्लामाबाद के शहरियों ने कुर्बानी के जानवर खरीदने के लिए मवेशी मंडियों का रुख कर लिया। जहां शहरी जानवरों की कीमतें ज्यादा होने का शिकवा कर रहे हैं, तो वहीं व्यापारी अखराजात बढ़ने का रोना रोते दिखाई देते हैं। इस्लामाबाद से अरशद शाद की रिपोर्ट। ईद कुर्बान के मौके पर शहरों में जगह जगह मवेशी मंडियां कायम की जाती हैं। दूर दराज इलाकों से व्यापारी इन मंडियों में जानवर लाते हैं, जहां शहरी सस्ते दामों मनपसंद जानवर खरीदना चाहते हैं। यहाँ तो मामलात ही उलट हैं। आम दिनों में जो जानवर हजारों में बिकता है, वो यहाँ लाखों में फिरोख्त हो रहा है। शहरी कहते हैं महंगाई की वजह से अब तो अकेले कुर्बानी की सक्कत ही नहीं रही, हिस्सा डालना भी मुश्किल है। महंगाई तो आपको पता है पिछले साल भी थी और इस साल उससे भी बढ़ गई है। अब इन लोगों ने इतनी मेहनत करके और ये सेहतमंद जानवर हैं, तो उस हिसाब से इन्होंने कीमतें भी बढ़ाई हुई हैं, तो आम शहरी के लिए मुश्किल है ये ख़रीदना। तो मैंने बकरों की जोड़ी पूछी तो उधर वो मांग रहे हैं 3.5 लाख, 4 लाख, 5 लाख। तो अभी तक तो कोशिश कर रहे हैं कि कोई मुनासिब मिल जाए, अभी तक तो समझ में नहीं आया। व्यापारी कहते हैं हर जानवर के लिए मंडी की एंट्री फीस 6,000 से जायद है। पड़ाव का किराया, आमदोरफ्त के अखराजात और मवेशी के खाने का इंतजाम सभी कुछ महंगा है। जब हम इंटर होते हैं 6,500 रुपया पर जानवर है, फिर हमें बताएं हम कैसे इतना सस्ता बेचें। महंगाई की वजह से मंडी में ग्राहक ना होने के बराबर हैं। मंडियों में खूबसूरत जानवरों की है भरमार, मगर शहरी कहते हैं कि कीमतें आसमान छू रही हैं। कैमरामैन जॉन जी के साथ अरशद शाद, ABN न्यूज़, इस्लामाबाद। बजट पेश होते ही स्टॉक मार्केट में कारोबारी हफ्ते के चौथे जबरदस्त तेजी। 100 इंडेक्स में 3,410 पॉइंट्स का बड़ा इजाफा हो गया। 100 इंडेक्स 76,000 की सतह अबूर कर गया। 100 इंडेक्स 76,208 पॉइंट्स की सतह पर पहुंच गया। गुज़िश्ता रोज इंडेक्स 72,779 पॉइंट्स पर बंद हुआ था।
महंगाई के सताए शहरियों को ईद उल अज़हा से कबल बड़े रिलीफ मिलने का इम्कान। 16 जून से मुल्क में पेट्रोलियम मसनूआत की कीमतों में 9 रुपये 30 पैसे कमी मुतवक्की है। ज़राए के मुताबिक 16 जून से पेट्रोल 9 रुपये 28 पैसे जबकि डीजल 4 रुपये 2 पैसे सस्ता होने का इम्कान है। मिट्टी के तेल की कीमत 2 रुपये कम होने का इम्कान है। ओगरा आलमी मार्केट के तनासुब से वर्किंग 15 जून को हुकूमत को भिजवाएगा। कीमतों से मुतालिक हतमी मंजूरी वज़ीर आज़म शहबाज शरीफ देंगे। वज़ारत ख़ारजा की जानिब से कीमतों का नोटिफिकेशन 15 जून को जारी किया जाएगा। तनख्वाहदार मजदूर तबका बजट में भारी टैक्सेस पर परेशान। कहते हैं कि पहले ही घर के अखराजात पूरे नहीं हो रहे, अब कैसे होंगे। मजदूरियाँ पूरी नहीं मिलती, क्या कर सकते हैं। काम करवा लेते हैं, पैसे नहीं देते। महंगाई बढ़ रही है, सिर्फ अट्टे का रेट ही कम हो रहा है, हर चीज़ का रेट तो बढ़ रहा है। आज भी इतनी महंगाई का दौर है, इतना टैक्स लगा दिया गरीबों के ऊपर। पहले घर की रोटी पूरी नहीं होती, घरों में फसाद है, कारोबार है नहीं है, महंगाई इतनी है, फिर ऊपर से टैक्स लगाए जा रहे हैं ये लोग। मजीद टैक्स लग गया तो फिर खान तो भी रह जाएंगे। मजदूर तबका रोल जाता ना बेचारा, जरा रोज ही डेली बेस डाला। हुकूमत से यही अपील करेंगे कि गरीबों का साथ दें, उनकी मुश्किलात बढ़ाने से ज़्यादा है कि कम से कम की जाएं। वफाकी बजट 2024-25 कराची के शहरियों ने मुस्तरद कर दिया। शहर कायद के अवाम का कहना है वफाकी हुकूमत को बजट पर नजरसानी करनी चाहिए थी। इस बजट से तनख्वाहदार तबके के लिए महंगाई का एक नई लहर आई है। वालों की तो जैसे अभी सैलरियाँ बढ़ाने का पैकेज करा है, उसी तरह प्राइवेट बंदों का भी हो जाए तो अच्छा काम हो जाएगा। और 25-30 हज़ार 40 हज़ार कमाने वाला तो मर गया भाई, उसका गुजारा नहीं हो सकता। ऐसे बजट में ये है कि ये आवाम के लिए जो मज़ीद बोझ बढ़ता जा रहा है और गरीबों के लिए और मुश्किल होती जा रही है। और वो जो बेचारे जो छोटे छोटे से घरों में रहते हैं उनका अभी इतना मतलब 3-3, 4-4 हज़ार बिल आ रहा है। बजट जो है ये आवाम के ऊपर एक नया बम फेंका गया है। ठीक है, हर चीज़ आप देखें, पेट्रोल में आप देखें कि उस पर कितने ज़्यादा पैसे बढ़ा दिए गए हैं। आपके 3 लाख के ऊपर जो है ना बजट में जो है और इजाफी टैक्स हमारी गरीब आवाम पे लगा दिया गया है। जो तनख्वाहदार तबका है वो तो बेचारा बिल्कुल पिस चुका है इस टाइम पे। तनख्वाहों में इजाफा करते हैं 20%, 25%, लेकिन इजाफा जो महंगाई में होता है वो होता है 50%, 60%। तो मतलब ये है कि महंगाई थोड़ी कम होनी चाहिए। अब जाहिर सी बात है, अब किसी के 2,000-3,000 रुपये अगर सैलरी में बढ़ते हैं तो मकसद वो नहीं है कि बढ़ गए। महंगाई जो है 3,000-4,000 रुपये महंगी हो जाती है। ये न्यूज़ स्टूडियो से फिल वक्त इतना ही। देखते रहिए ABN न्यूज़, क्योंकि ABN है कौम की सोच।